ओकर बाद सब लोग के तनी जल्दी जल्दी जुड़ी लो सब। अपना हम दर्शक से आग्रह करतनी, निवेदन करतनी, जे भी अटल सिंह के जाने वाला माने वाला बा, दुलार प्यार करे वाला बा, आज कुछ जरूरी बात करे के बा। ठीक बा, बहुत जरूरी, बहुत खासम खास, आ खासकर अपना हम छोट भाई, हम अपना बराबरी चाहे बड़ चाहे जे भी नया कलाकार बा जे हिट नहीं खे, वो लोग के विषय में कुछ हम बात करे जा रहल बनी। कवि जी लोग के भी बारे में बात करे जा रहल बनी, और अपन सुपर स्टार कलाकार जे भी बटे, तमाम जे भी होके सब लोग के बारे में हम बात करे जा रहल बनी। के कितना अच्छा बा, के कितना सुंदर बा, के तरह रहता इंडस्ट्री में। तो कहे के तो कुछ माने बहुत चीज अभी बाटे, ना कहल जाई नु भैया तो बहुत मारे दिक्कत हो जाई। चुप रहलो ठीक नहीं खे, लेकिन हम आइल बनी कुछ पर्पस से अपना भाई लोग खतरा। तो जे लाइव देखता हाथ जोड़ के विनती बा कि लाइव के शेयर कर दी। सबसे पहले हम अपन भोजपुरी के धरोहर भिखारी ठाकुर जी का जयंती बा, तो हमारे ओर से सत सत नमन बा। वहाँ के एगो भोजपुरी के महान कलाकार रहनी, भोजपुरी के एगो नया रूठ, नया मोड़ देले बानी। ऐसे वहाँ पर गर्व बा सब भोजपुरी श्रोता के, भोजपुरी बोले वाला, भोजपुरी समझे वाला, भोजपुरी जाने वाला, भोजपुरी के सब कलाकार लोग। वहाँ के एगो महान व्यक्ति रहनी जौन भोजपुरी में एगो अपन चीज छाप छोड़ के गइल बानी, जे आज भी नाम लेला अमर बानी। वहाँ के जब तक ले भोजपुरी भाषा, भोजपुरी बोले वाला, भोजपुरी समझे वाला लोग रही, तब तक वहाँ के अमर रह। तो आई मुद्दा के बात ई करे के बा, जे लाइव देखा था सब लोग से खाली विनती बा कि लाइव के तनी दबा के शेयर करे के बा। रविकांत कुमार इज वाचिंग, सरोज कुमार इज वाचिंग, भैया लोग सब लोग से निहोरा बा, निवेदन बा, विनती बा कि लाइव के एक बार शेयर कर देब लो तो दिल माने एकदम गदगद हो जाई हमार। ठीक बा, लाइव के माने शेयर करत जाई लो खाली। बड़ा सुंदर सुंदर बात आज होई, बड़ा अच्छा अच्छा बात होई। अपन भाई लोग खतरा ये 2-4 दिन से मैटर चलता, बड़ा सुंदर लागता। ये मैटर सुन के कितना अच्छा लागता कि हमार सुपर स्टार भैया लोग कितना अच्छा अच्छा शब्द के प्रयोग करतानी। ये सुन के दिल माने नु गदगद हो जाता। मने नहीं के करत कि वीडियो से हटी। यूट्यूब पर, सोशल मीडिया पर जे तरह आदमी माने वीडियो देखता है, माने नु मन नहीं के करत कि वो वीडियो पर से तनी हम हट जाई। मन करता का कि देखते रही, देखते रही, देखते रही, मने नहीं के हटत देखला से। तो हम ये कहब जे लाइव देखते खाली शेयर कर देम लो। पुष्पेंद्र कुमार कुशवाहा इज वाचिंग, स्वागत बाटे, दिल से वंदन अभिनंदन बाटे। रीमा वर्मा इज वाचिंग, जे देखता हमार वीडियो के शेयर कैला काम बाटे। क्या हाल है पुष्पेंद्र कुमार कुशवाहा जी, सब बढ़िया बा, अपन बताई। जे भाई लाइव देखता प्लीज शेयर करी लो लाइव के, ताकि कुछ हम बात अपन रख सकी। संजीत शाह इज वाचिंग, एकदम वेलकम बा भैया, स्वागत बा। बस लाइव के खाली शेयर करी। कुछ विशेष मुद्दा से हम लाइव आइल बनी, रहल ना गइल स कुछ, अगर ना कहल जाओ तो लोग मुड़ी पर चढ़ के लागी मुँहते हो गे, ऐसे लाइव आवे के पड़ल ह। तो बात करे जा रहल बनी हम सुपर स्टार लोग के बारे में। हमनी के सुपर स्टार पवन भैया बानी, सुपर स्टार खेसारी लाल यादव जी बानी। यहाँ लोग के माने एगो धरोहर बानी। महादेव डेंजर इज वाचिंग, भैया के बड़ा सपोर्ट रहेला महादेव डेंजर जी के, एकदम का कहीं भैया के जोड़ा नहीं के। शेयर तनी कर दे भैया महादेव डेंजर जी। संजीत शाह बाद में जरूर भाई, एकदम। तो ई कहे के बा कि सुपर स्टार हमनी के दू आदमी बानी लोग, पवन भैया आ खेसारी भैया। यहाँ लोग के भोजपुरी पर एगो माने नाच बा कि कितना माने अच्छा लागेला जब यहाँ दोनों आदमी एगो हिंदी में काम करतानी, बॉलीवुड में, बॉलीवुड के सिंगर लोग के भोजपुरी में गवावतानी। माने बड़ा दिल गौरव हमनी भोजपुरी श्रोता के, भोजपुरी बोले वाला, सुने वाला, समझे वाला के एगो
माने बड़ा दिल में माने उत्साह बा कि बॉलीवुड के लोग हो निम्या के गाना गावता, भोजपुरी भाषा में गाना गावता, कितना अच्छा दिल में माने गदगद हो जाता। ई उहे लोग के बदौलत, खेसारी भैया के बदौलत, पवन भैया के बदौलत। लेकिन यहाँ लोग के इतना गलत काम करता नहीं, इतना माने गलत काम। दोनों आदमी जे तरह यहाँ लोग के हर एक लोग, हमरा ऐसा कलाकार, हमरा से बड़ कलाकार, सब कलाकार भोजपुरी के सुने वाला भी लोग जगन पवन भैया के, खेसारी भैया के लोग इज्जत देवेला, रुतबा देवेला, मान मर्यादा रखेला। ओ तरह यहाँ लोग उ लाज के नइखी रखत। एकदम ना, तनको लाज शरम बाना। लाज शरम यहाँ लोग घोर के पी गइल बानी दोनों आदमी, पवन भैया खेसारी भैया। ऐसे कि यहाँ लोग के कितना लोग मान सम्मान देवेला, ये सब लोग जानता। भोजपुरी के हर एक कलाकार पवन भैया के गुरु माने लो, माने गुरु के बराबर सम्मान मिलेला, चाहे खेसारी भैया चाहे पवन भैया। आ हमनी जस कलाकार छोट मोट जे भी बा, खेसारी भैया के, पवन भैया के देख के कुछ सीखे नहीं सन। कुछ सीखे नहीं सन हमनी के कि भैया लोग कुछ करता नहीं तो हमनियों के वैसन करे नहीं सन। लेकिन यहाँ लोग कितना अच्छा लागता। पवन भैया के हम बादल बन जाई कितना सुंदर गाना, जिंदगी कितना मस्त गाना, खेसारी भैया के रोमांटिक राजा कितना सुंदर गाना, छठ में पवन भैया गाना आइल सोनू निगम जी के साथ, कितना सुंदर माने अच्छा लगा था कि बॉलीवुड के लोग के यहाँ लो भोजपुरी में लिया के गवावत तनी, बादशाह जी पानी पानी में गई नहीं हो, कितना सुंदर लागल हो। तो यहाँ लोग के लाज शरम तनको ऐसे नहीं खे, दोनों आदमी कहतनी यहाँ लोग साफ लाज शरम घोर के पी चुकल बनी, तनको लाज हाया नहीं खे। मान मर्यादा जौन इज्जत प्रतिष्ठा लोग देता, जौन लोग देता, पब्लिक देता, भगवान स्वरूपी हमार श्रोता समाज देता नहीं, चाहे हमनी जस कलाकार लोग सब लोग देवेला मान सम्मान। पवन भैया खेसारी भैया के धरोहर माने निसन। लेकिन यहाँ लोग के सोचे के चाहिए कि छोट छोट कलाकार के गाना उठा के गा देता नहीं, अपना आपके सुपरस्टार बनता नहीं। कौची का सुपरस्टार? आप लोग कुछ सुपरस्टार नहीं है। कौनो सुपरस्टार ओकरा के कहल जाला नु जौन अपन छाप एगो मार्केट में छोड़े, कि रउआ लोग के देख के हमनी जस कलाकार सीखी सन कि भैया कुछ नया गाना आइल है, कुछ नया उद्देश्य में आइल है, कुछ नया मुड़की, कुछ नया अंदाज में, कुछ नया अलग गायकी में आइल है, कुछ अलग अलाप, माने हर एक प्रकार के है, तो उ सीखे के मिली। लेकिन रउआ लोग कचड़ा को देतनी। खेसारी लाल जिंदाबाद, रंजन कुमार यादव जी, पवनो भैया जिंदाबाद, तमाम भोजपुरी के श्रोता जिंदाबाद, भोजपुरी बोले वाला लोग जिंदाबाद, काहे एक ही आदमी जिंदाबाद। लेकिन रउआ सोची कि छोट छोट कलाकार कितना मेहनत करता रहे, वहाँ लोग तो पद मिल गइल बा कि ना, पद प्रतिष्ठा वहाँ लोग के मिल गइल बा, जहाँ बानी तहाँ स्थिर बानी। जे तरह वहाँ लोग काम करते नहीं हिंदी गाना खातिर, वो तरह वहाँ लोग वही में दोनों आदमी व्यवस्थ रही लो, तो आके कचड़ई कक के चल जाता नहीं। छोट छोट सिंगर सन के गाना उठा के गा के कारुआ बहादुर बनी, कुछ नहीं किया। आप लोग कुछ स्टार नहीं है, छोट छोट कलाकार के गाना उठा के गा देता नहीं। कौची के स्टार? कुछ के स्टार ना, आप लोग कचड़ाई कर रहे खाली, तो वो लोग कुछ के स्टार नहीं खी। अगर इतने अपना अंदर क्षमता बा, रुआ गायकी पर फक्र बा, गर्व बा, तो रुआ एगो नया मैटर छोड़ी ना, नया अंदाज गाई ना। का छोट छोट कलाकार के गाना उठा के गा देता नहीं, अपना आपके बहादुर समझता नहीं रहुआ? कुछ बहादुर नहीं है आप लोग, कुछ आप लोग सुपरस्टार नहीं, झुट्टो के सुपरस्टार हैं। इतने अगर पावर बा, आ साथ साथ कवि जी लो, अपना आपके कवि लो बड़ा रुआ लो सुपरस्टार बनता नहीं। अखिलेश कश्यप जी, पवन पांडे जी, कृष्णा बेदर्दी जी, आए रउआ लोग कुछ के सुपरस्टार नहीं खी, कवि नहीं खी। दूसरा के गाना, छोट छोट लड़का के गाना उठा लेतनी, स्टार लो से गवा देतनी, अपना आपके सुपरस्टार कवि बनतनी लो। खाक कवि हई, कची कवि हई लो, तनी नया चीज के निचोड़ करी ना। रुआ लो बढ़िया तो छोट छोट कवि बानी लो, जे कर नाम नहीं के उ लो जौन चीज लिख देता उ रुआ लो से कोनो जिंदगी में ना लिखाई। लोग कहल बा फरले पर फारेला, ठीक बा। अगर वो लोग के इतने कॉलम में ताकत बा, कवि लोग से कहतनी जे स्टार कवि बा, अपना आपके स्टार बनता अखिलेश कश्यप, पवन पांडे, कृष्णा बेदर्दी, यादव राय, तमाम जे भी स्टार कवि बा, इतने अगर क्षमता बा नुरो लोग के कॉलम में ताकत बाटे, तो कोनो छोट कलाकार के बजा के देखी
तनी बजवा दी तब हम बुझम कि हाँ रुआ कवि बानी, स्टार कवि बानी, सुपर स्टार कवि बानी। झूठो मूठो के दूसरा लड़का के गाना उठा के गवा देते लो, अपना आपके सुपर स्टार बुझतनी। कौची के सुपर स्टार? सुपर स्टार बने खातिर बड़ा कुछ करे के पड़ेला। दूसरा के गाना उठा के गवाए तनी छोट छोट कलाकार के, केहू मेहनत करता नु दिन रात एक के, चाहे बड़ कलाकार लोग मेहनत करता चाहे छोट कलाकार, सब लोग अपने जगह पर मेहनत उतने करता, आगे बढ़े खातिर लोग मेहनत करता। ठीक बा। और रुआ लोग गाना उठा के गवा देतनी, अपना आपके ढेर बड़का स्टार बनतनी है। कौची के स्टार? कुछ के स्टार नहीं, आप लोग खाली चोरी के गाना गाते हैं। अगर आप लोग जो भी गाना गा रहे हैं, जौन भी गाना रुआ लोग गाओ तनी, अगर देखल जाऊँ तो रोज के रोज गाना रुआ लोग चोरा के गाना गाओ तनी। कवि जी लोग के मेन दोष बा, कवि लोग के मेन हम दोष देम कि गाना दूसरा लड़का के उठा के गवा देता नी लो। गादा हो ब्यास स्टार के स्टार खाखो भभूत गाई तो बाजी। नया अगर कवि केहू हो के छोट कवि जेकर गाना नहीं के बाजत मार्केट में, उ लोग दे दिनो स्टार के गाना लिख के, तो उ गाना बाजी। ऐसे कि वहां लोग के अब गाड़ी जौन ढूलल बिया ओकरा के का ढुलावे कहल, तो खुद ढूल रहल बिया। जवन गाड़ी रुकल बिया तो हमने के ढुला के तो देखी। छोट कलाकार के तनी स्टार बना के दिखाई ना, हमरे गाना बजा के दिखाई, तब न बुझेम कि वो लोग कवि बानी। तो कौची के कवि बानी? कुछ के कवि नहीं खी, ड्रामाबाज कवि बानी लो। दूसरा गाना उठाए गवा देतनी, अपना आपके स्टार कवि मानतनी। हम कवि, हमारा हिट मेटर है। 1 घंटा 1 मिलियन व्यू पार, खाक पार। दूसरा गाना उठाए गवा देतनी लो। इतना दम बता, अपन चीज अपन छवि मार्केट में गवा के दिखाई ना हमरा के। कोनो लड़का के स्टार बना के दिखाई ना, नया कलाकार के। वो साथे तो पवनो बाबा के साथे तो कलाकार छोट छोट बाड़े लो, कृष्णा बेदर्दी के साथे कलाकार बाटे लो, अखिलेश कश्यप रहो, तीनों आदमी के लगे तो कलाकार नहीं खन, बस स्टार लोग के खाली धैले बनी रहुआ लो। बोली छोट कलाकार वो लोग पास नहीं खन, तनी बजवा के हमरा के दिखा दी कोनो छोट कलाकार के, तब न मालूम कि हाँ रुआ कवि बानी। कची कई बनी? गाना चोरा चोरा के गवा के ओकरा बाद अपने आपके स्टार बुझते लोग। स्टार ओकरा के ना कहल जाला। स्टार बने खातिर बड़ा परिश्रम करे पड़ला, पापड़ बेले पड़ला। का छोट कवि लोग के गाना नहीं के बजत, छोट कलाकार के गाना नहीं के बजत, बाजते बा मार्केट में, खाली स्टार लोग के थोड़ा ना बाजता है। लेकिन रउआ लोग के एकदम गलत बाटे। ठीक भाई, गलत बाटे एकदम बात। हम कवि लोग के खिलाफ बानी, स्टार कलाकार के भी खिलाफ बानी। जगह इज्जत प्रतिष्ठा लोग देता छोट कलाकार, पवन भैया, खेसारी भैया के, उनका अपन मान मर्यादा बचा के रखी। छोट कलाकार के गाना गा देते लोग, आए कितना मेहनत करके केहू गायल, और अपने से बुझी के गाना गावे खातिर कितना मेहनत करत हो हम लोग। का और लोग मेहनत ना करला, लोग जाला सुतल बा उठ के जाके स्टूडियो में गा देलस, वे काम बा। ई गलत रउआ लोग करतनी, गलत ना करी कोनो कलाकार के साथे, छोट मोट कलाकार के साथे। सब लोग के जिए के हक भाई, भोजपुरी हमनी के माई ही तो सब लोग के जिए के हक बा, सब लोग के गावे के हक बा। का उठा के गावे के हक? आज हमनी के सब छोट कलाकार एक हो जाइए, रउआ लोग जौन भी गाना गावतनी अगर लागी से उठा के गावे तो का कर लेम लो? ये स्ट्राइक मरवा देम, चैनल उड़वा देम। कितना चैनल उड़वाएम, कितना स्ट्राइक मरवाएम? अगर सब कलाकार हमनी के जितना छोट कलाकार बानी सन अगर एक हो जाई सन आ गाना उठा के रउआ लोग के गावल गाना गावे लगी सन तो का कर लेम लो? कुछ करेम लो, स्ट्राइक मरवाएम, चैनल उड़वा देम, उससे ज्यादा कुछ ना। तो हमार इतने विनती बा कि कोनो भी कलाकार के गाना उठा के मत गाई लो, ठीक बा? आ गा देले बनी भूल से तो अगर रुआ कान के लगे, रुआ आंख के सोजा अगर चल जाता संदेश कोनो प्रकार से, सोशल मीडिया से, चाहे कॉल से, चाहे केहू तरह कि रउआ से पहले है कलाकार की गाना हो, तो गाना उतरवा दी, गाना के डिलीट करवाई चैनल से। ई तब बुझे बहादुरी बा। ऐसे कि अक्सर गलती ऐसे होला, कभी लोग गलती कर देला, कभी लोग उठा के दे देला। रुआ तो जानत मानी ना केकर गाना हो के करना हो, रुआ गा देहनी, लेकिन गलती कभी लोग करता तो कवि लोग कचड़ई के एथी कर देता। तो कवि जी लोग से भी निवेदन बा, आग्रह बा कि अगर रुआ जानी कि हई गाना दूसरा के हनु तो प्लीज रुआ लोग गवाई मत, केहू के कैरियर खाई मत। रुआ हक नहीं के केहू के कैरियर खाए के, ठीक बा? भगवान सब केहू के भेले बड़े धरती पर आराम से जिए खातिर, खाए खातिर, ऐश से रहे खातिर।
तो केहू के साथ खिलवाड़ ना, ठीक बा ना। तो जहिया माथा सन की आ सब कलाकार जे भी छोट कलाकार बानी सन तो एको गो पाहे बाची ना। ई मत बुझलो कि हमनी के छोट कलाकार बानी सन तो कुछ नहीं सन करत, कुछ ना करेम सन। ठीक बा भैया, भोजपुरी माँ है तो अश्लील गाना क्यों मानो तनी। अश्लील गाना देखी मेला में जाई जाला नु, मेला में तो मेला में हर एक प्रकार के चीज बेचाला नु। तो ओमे रउआ ऊपर डिपेंड करता नु कि रउआ कौन चीज खातनी। रउआ मेला में के का किन के खाएम, जिलेबी खाएम, पकौड़ी खाएम कि का खाएम है। रउआ ई बताई हमरा के संदीप सोहनी जी, भरत शर्मा जी के बड़ा व्यूअर निर्गुण पूर्वी गाँव तनी केतना जाता, कोई देखले बनी हुआ के नाम कोई सर्च रुआ करे नी यूट्यूब पर। आज स्टार लोग के आवता गाना ढोड़ी में पानी चुअता तो हई हो फलान ठेकान तो रुआ टॉप दे सर्च करके सुनता नहीं है। कोई भरत शर्मा जी के, गोपाल राय के, मदन राय के गाना कोई सुने नहीं रहुआ। आ उन लोग के गाना डेली आवता, कितना रुआ सुने नी ना सुने नी। तो जैसन देश वैसन भेष, जैसन देवता रहेला वैसन पूजा देवे के पड़ेला। जाई ना हम निर्गुण गईले बनी गाना, एगो पूर्वी गाना गईले बनी शिक्षा पर आधारित, कितना व्यूअर बा 2.5 से 3 लाख, 250 से 3 लाख व्यूअर बा। आज ढोड़ी में पानी चुआता चाहे अश्लील गा दी तो एक दिन में पता चलता कि मिलियन धले थी कौची। और वो कहता नहीं भोजपुरी माई ही तो रुआ अच्छा सुनी ना तो हम अच्छा गावे के प्रयास, समाज से अच्छा गाओ तनी रुआ अच्छा के बढ़ोतरी दी ना। तो केहू के औकात बा कि केहू खराब गा दी, केहू अपन बिजनेस खराब करी। रुए बताई बोली, केहू अपन बिजनेस खराब करी। जब हम जाने कि हम निमन गावतनी आ निमन का गानवा से हमार कमाई होता चाहे सब चीज अच्छा होता तो हम निमने नु करे, खराब काहे करे। जब जाने कि खराब गावतनी तो मार्केट में बानी तो खराबे नु हम गाए। तो सुने वाला लोग नु गलत बा, गावे वाला गलत नहीं खे। तो काम बा गावल, काम बा गावल। और वो अच्छा सुनी ना, आज से हम पूर्वी गावतनी, आज से काले से गावतनी बढ़िया बढ़िया पूर्वी एकदम सुने लायक, परिवार में भी बैठ के सुनी, कहीं सुनी। निर्गुण पूर्वी ऐसा चीज है नु कि महतारी बहन केहू होके नु कहीं सुनल जा सकेला, समाज में कहीं भी। लेकिन वो सुने रउआ ना सुने और मन भी आ जाई। ऐसे कि निर्गुण पूर्वी कोनो 8 मिनट 7 मिनट से कम ना होला, ठीक बा। रउआ जाई यूट्यूब पर माई हम पढ़े जाए अटल सिंह के पूर्वी गाना सर्च करके सुनी तनी, और मैं कमेंट कर देम जरूर, तनी बताएम कैसन बा गाना बा। ठीक बा। तो वो मुद्दा पर हमारा बात नहीं करे के, वो बात में बात कइल जाई। और अच्छा रुआ अच्छा संदेश देनी, हमरा अच्छा लागल, बढ़िया लागल कि रुआ कहनी के भोजपुरी माई ही है, ठीक बा। लेकिन जैसन सुने वैसन गायम सो। रुआ आज से निमन गाना सुनी ना, आज से हम निमन गाए लागे, आज से गावे लागे। हम आयल बनी अपन छोट कलाकार, हम अपना बराबरी के कलाकार लोग खतरा लाइव कि बड़ बड़ सुपरस्टार लोग अपने आपके समझत का बा, जेकरे मन ओकरे गाना उठा के गा देते, जौन मन तौने केहू बोल देते। स्टार हो गइल बड़लो लेकिन बुद्धि से भेंट नहीं खे। चारों पैसा के बुद्धि नहीं, रुपया तो अनथा कमा रहे हैं वो लोग, रुपया अनथा, इज्जत अनथा बा, इज्जत रुतबा सब लोग देता अनथा। आए जेंगा रुआलो पद पबानी उतरी महाराज तनी भारी भरकम से रही लो कि छोटो कलाकार रुआलो के देख के कुछ सीखी सन कि मान मर्यादा बचो रहो कि कहीं रास्ता से गुजरी तो लोग पैर छू के हमनी जस कलाकार गोड़ लगे। हालांकि ई ना कि गाड़ी आवे कि एक बही चौदह हमार गाना उठा के ये गईले बा, तो ये तरह नत करी लो। जे तरह बड़ कलाकार बन लो तनी मान मर्यादा प्रतिष्ठा के साथ रही लो, केहू के साथे। अश्लील से हट तो भाई गाना है भाई। हाँ ये तो हम भी तो वही बोल रहे हैं। तो हमारा कहे के वो मतलब बा, मतलब के बुझी। हम छोट कलाकार खातिर लाइव आइल बनी, रउआ बड़ स्टार हो के छोट छोट कलाकार के गाना उठाए तन, कितना हिम्मत हो गइल बा। आ कबिलो से भी कहते कबिलो स्टार बनते हैं, रुआ अपना आपके कत्ती के स्टार हई, तनी नया कलाकार के बजवा के दिखाई तब न बुझे भव।
कि नया कलाकार के बजवाओ तनी। अब जेकर बाजत ओकरे के बजवाए में तो कौची के बहादुरी है। आ वो दूसरा गाना उठवा के दूसरा गाना गवाओ तनी। के नहीं खे गोले उठा के स्टार होके लाज शर्म बा। पवन भेगा नहीं गोले उठाए गाना। आए छोट कलाकार के खेसारी भाई ने के गोले गाना छोट कलाकार के उठा के झगड़ा वाला गाना के कर हई खेसारी भाई हो। डॉक्टर साहब माना की है पवन भेगा गाना गोले बने पवन भेगा गाना हो ना हो। लेकिन अगर रउआ कोनो कलाकार के गाना अच्छा लाग जाता लागिए गई सपोर्टेड तो ओकर लगे कॉल कली कि बाबू तहार गाना हमरा गावे के बा हमरा अच्छा लागता। उ लइका माना करी रहुआ के कौनो लइका माना नहीं कर सकत। हम कि चाहे कौनो कलाकार केहू के हिम्मत नहीं के कि रोआ लोग के माना कर सके। लेकिन रोआ लोग के पूछल उत्तरदायित्व तो बनता। लेकिन रोआ लोग पूछत नहीं की रोआ लोग के अपना स्टार होखे में घमंड बा। कितना घमंड बा महाराज है। इतना घमंड ठीक ना होला शरीर खातिर हानिकारक हो जाला ठीक बा। तो रुआ दोनों सुपर स्टार लो से यही निवेदन बा कि जवन करत तनी लोग तौने करी। कितना हमरा अच्छा लागता कि बॉलीवुड के सिंगर हमारे भोजपुरी में आके गाओ इन लोग कितना सुंदर लागता। लोग दोनों आदमी ओ मंजिल पर तो रउआ लोग दो आदमी ओ भोजपुरी के दम लेके जाइए एकदम ऊपर तक ले। लेकिन कचड़ई आके मत करी फिर जे तरह ऊपर जाता नहीं कितना सुंदर लगता और ऊपर जाई और आगे के सोची कि और का करी कि भोजपुरी में एक 40 करोड़ लोग बोलता और प्रयास करी कि 80 करोड़ लोग हमारे भोजपुरी भाषा के सुने। ये प्रयास न करे चाहिए महाराज। पर वो अपने में आके कचड़ाई कह देता नहीं लोग दूसरा गाना उठाए गा देता नहीं है। लाज शरम तो बाना तनको तो इज्जत प्रतिष्ठा तो नहीं बचा के रखी लो अपन। छोट छोट कलाकार के गाना ना गाई महाराज बुझाइल। भैया जे लाइव देखा था खाली हाथ जोड़ के विनती बा कि लाइव के दबा के शेयर करे के बा ठीक बा। संदीप साहनी जी मारी सिवान वाला कच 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 ठीक बा बुझनी की मारी। अगर रउआ ई गानवा ना सुनले रहती तो रउआ हे दिमागवा में कहाँ से रही। रउआ तो सुनले बानी नु तब नु दिमाग में बा। आए एबरो कर व्यूअर देखी कितना बा। निर्गुणपुर भी गई हम काल से कितना सुनब गाना रुआ महाराज। हम जानता नहीं कि अश्लील बा लेकिन पहले से बहुत कंट्रोल हो गई बा। आगे भी कंट्रोल होई सब रुआ लोग के बदौलत। जनता हमनी खती भगवान बानी रुआ हमनी के भगवान स्वरूपी बानी। रुआ लोग जे तरह चाहे वही तरह केहू करी। आज से रुआ लोग अगर खराब गाना ना सुनब तो काल से कोनो सिंगर के हिम्मत नहीं खे नु कि खराब गाना गा दे लो केहू होके स्टार होके चाहे छोट कलाकार होके। लेकिन हमें उद्देश्य से अपन नहीं आइल हमार ई मतलब अभी नहीं खे ई बात में बतियावल जाई। हमार मेन उद्देश्य बा छोट कलाकार के गाना काहे स्टार लोग उठाए गाओ तनी। अगर गाओ तो बानी तो इजाजत ले ली पूछ ली कि बाबू तहार गाना हमरा अच्छा लागल बा गा दी। तो लड़का के कबो कोनो भी लड़का हो कोनो भी कलाकार हो ई ना कह सकल कि ना रुआ मत गई। ऐसे कि रोआ लोग के इज्जत जौन बानू कलाकार के हृदय में बसेला। पवन भैया के इज्जत चाहे खेसारी भैया की इज्जत सब कलाकार लोग इज्जत देवेला एगो मान सम्मान रखेला सब कलाकार। और रउआ लोग के देख के हमनी के सीखे नहीं सन। ऐसा बात नहीं है कि अपना से आके सीखे ना रउआ लोग के देख के सीखे नहीं सन। तो रउआ लोग के देखी रउआ लोग भोजपुरी के गार्जियन स्वरूप बानी अभी के डेट में। ये तरह तो हमनी से गार्जियन मान ली भरत शर्मा जी गोपाल राय जी मदन राय जी और भी तमाम गार्जियन अभी बानी। मनोज तिवारी जी रवि किशन भैया जी दिनेश भैया सब लोग बा तमाम सब लोग गार्जियन बाटे अभी। लेकिन रउआ लोग गार्जियन बानी तो एगो घर के लोग जैसे जे कि मान ली घर के जे गार्जियन रहेला तो लोग ना कहेला संगत से गुड़ होते है संगत से गुड़ जात। तो वही से हम कहता नहीं कि मान ली हमनी के एगो संगीत लाइन हमनी के एगो परिवार हो हटे नु। तो जब परिवार के बड़ लोग कचड़ई करी तो छोट लड़का वैसने नु देख के कचड़ई करिए सब बुद्धि वैसने नु होई। जब बड़ लोग वैसन करी तो छोट लड़का कैगन करिए वही तरह नु सीखिए सन। तो रउआ लोग के उत्तरदायित्व तो बनता कि रउआ लोग बढ़िया चीज करी बढ़िया काम करी कि छोट कलाकार देख के बढ़िया करो बढ़िया करे के सीख मिले। आ कलाकार के कबो रउआ लोग अच्छा सीख दी कबो हिनाई मत करी।
देखी ये जिंदगी 4 दिन के खेल बा। मान ली वो लोग आइल बनी स्टार बनी वो लोग मरे के नहीं का ऐजा जी रहे के बा एकदम माने एकदम जिंदा रहे के बा हरदम खतरा। तो रउए लो रहे लो तो रउए दुनिया ने रही सब लोग के गाना उठा के गाई लो रउए लो ठीक बा। ऐसे कि रो लोग कहियो मरे के नहीं खे जिंदे रहे के बा जीवन भर आ जवाने रहे बा कोई बूढ़ो नहीं के होके के यही पर 40-45 की उम्र बा 35-40 के यही पड़ा रहे के बा ना शरीर घटी आ ना शरीर उम्र बढ़ी 40 से पड़ा रहे के एकदम जवान जर जवान हैंडसम रहे के यही तरह बॉडी खानी बॉडी सोडी बना के बा महाराज ये सब बुर्बक वाला खाम खाली करतनी रोवालो एगो कलाकार के नजर में रोवालो गिरतनी अब ठीक बा कलाकार के नजर में रोवालो गिर गइल बानी दोनों आदमी अपना में रोज झगड़ा करतानी तकरार करतानी कुछ करी लो महाराज। कुछ रउआ करी ना लेकिन तनी मुनी कलाकार पर ध्यान दिलो कि भोजपुरी और आगे जाओ ठीक बा। जे लोग छोड़ के गइल बा कुछ बना के गइल बा यही तरह भिखारी ठाकुर के लोग नाम नहीं खेलेत ठीक बा वहाँ के कुछ कह के गइल बानी भोजपुरी खातिर तबे लोग नाम लेता। तो अच्छा कहले बानी तबे न कहूँ नाम लेता तो रउओ लो अच्छा करी कि हमनी के नाम ली सन और लोग नाम ले कि हाँ खेसारी भैया पवन भैया कुछ कह के गइल बानी चाहे कुछ करत तनी सब कचड़ई वाला एकदम काम बाटे रुआ लोग के लगे महाराज बाट छोट छोट कलाकार के गाना गा देता नहीं सबसे तब घटिया ई कवि लो बानी लो कवि लोग के बुझाते नहीं कि कोनो कलाकार के गाना उठा के देता नहीं स्टार के गावे खातिर गावा हो ब्यास हाय अब बाजा तो हिट बा खाक हिट बा घेवड़ा हिट बा दूसरा गाना उठा के गवा दिल लो स्टार बनता रह कवि इतने कवि बने के शौक बानू तनिक नया कलाकार के बजवा के देखा दी तब बुझम के रुआ कवि बानी न तो कची के कवि कोबी बानी रुआ कोबी कुछ के कवि नहीं किलो रोला अच्छा तो छोट छोट कवि हमारे लिखत लोग गाना बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर रोला कुछ के कवि नहीं खी केहू होके पवन पांडे कृष्णा बेदर्दी अखिलेश कश्यप केहू तमाम कलाकार अपन छाप दी ना मार्केट में दूसरा के गाना उठा के गवा तनी हीरो बनतनी सब बुझाते नहीं भोजपुरी के माटी में मिला कर वो रख दे महाराज। लेकिन एगो बात बा जे छोट कलाकार सोनक जाइनु ते हम कहतनी हम अटल सिंह कि जहिया अगर छोट कलाकार लो सनक गई आ स्टार लोग के गाना उठा के गावे लागल तब पता चली। अभी छोट कलाकार चुपचाप बानी सो सब आदमी हमनी के कुछ नहीं किसी बोलत ऐसे के भी रोवे लोग के मैटर चलता हमनी के का बोली सन हर लोग अपने में समझ नहीं के तो हमनी के का बोली से भाई। लेकिन ये बिल्कुल गलत बात छोट कलाकार के गाना रो लोग गावत नहीं एकदम रो लोग कचड़ई करता नहीं निचड़ई काम भाई अपना आप में गिरल बा कलाकार के नजर में लोग गिर जाता नहीं कौनो इज्जत रुतबा नहीं खेत रोड में चलम लोग 1000 गो कलाकार गरियाई मान ली हमरे गाना के उठाए गा देम तो हम लोग पूजा करें ए बार अटल सिंह का नजर में लोग के जौन मान सम्मान बाटे खेसारी भैया के पवन भैया के तमाम कलाकार खाती अगर केहू हमारे गाना उठाए गा दे तो हम का करें पूजा नानू करें। तो इहे आगरा बा बिनती बा कि केहू मेहनत अपना खातिर करता तो मेहनत करे दी रुआ अपन काम पर ध्यान दी ना का दूसरा गाना उठाए गाओ तनी अगर गाइयो देता नहीं तो अगर रुआ कान के लगे जाता आवाज कि दूसरा लेके कहो तो उतरवा दी गाना के डिलीट करवा दी तब न रुआ के बुझल जी कि हाँ कबिलो में दोस्त बा कबिलो गवा दिल बा रुआ नहीं खे मालूम अपना काम में व्यस्त बानी तो लेकिन वह जानबूझ के काम करता नहीं चाहे अच्छा लगता रउआ अच्छा लगल तो पूछ ली खाली कलाकार से कि बाबू तहार गाना हमरा अच्छा लगल बगा दी कलाकार मन करी कबो नहीं कर सकत एकदम ना कही कि ना खेसारी भी हमारे गाना कनिया गावे गाई भैया ना पवन भैया कनिया हमारे गाना गावे के गाई भैया समर भैया कनिया कलू भैया के भी तमाम कलाकार होके। आ दूसर का बात रोलो दुनिया में अपने में इतना स्टार बनतनी इतना रुपया वाला इतना घमंड हो गए अपना अपना गायकी पर दोनों आदमी के
कि जे करे के मन वो करे के कुछ बोल देता नहीं लोग। इतना रुआ लोग का औकात हो गइल बा। दर्शक से बड़ा रुआ लो नहीं खी, जनता जनार्दन से बड़ रुआ लो नहीं खी। जनता जौन चाही नु भगवान स्वरूपी हमनी के दर्शक तौने होई। आज रोलो स्टार बनता नु, काल दर्शक चाह दे नु तो रोलो स्टार का एगो माटी में मिल जाए, माटी में जीरो जीरो वैल्यू जीरो के हो जाई, कुत्ता के हाल हो जाई। आज दर्शक दुलार प्यार कोइल बंद कर दी तो ठीक बा। तो अपना आप के तनी संभाल के रखी लो। कोनो भी शब्द निकाले से पहले मुंह से सोची 50 साली एकर प्रभाव का पड़ी। ठीक बा। सोशल मीडिया पर सारा चीज आदमी देखता, सब चीज देखता, दोनों आदमी करे लोग तरीका। ठीक बा। और वो कुछ बोलता नहीं, वो कुछ बोलता नहीं, तो दोनों आदमी रो अपना में कुछ करी, लेकिन अदरवाइज केहू के कुछ मत बोली लो। ठीक बा। सब लोग के अपन जिंदगी में जिए के हक बा। ठीक। तो तनी हिसाब से जबान चमड़ा का जबान ह, सब के जाने लगी गलती हो जाए, लेकिन ओके बार उतना गलती ना जो हद से पार हो जाओ। ठीक बा। तो हम केहू के का कहल जाला सपोर्ट में नहीं खाई लाइव, हम अपना खातिर लाइव बनी, अपन छोट कलाकार खातिर लाइव बनी कि जौना कलाकार के स्टार लोग गाना उठाए गा देते लोग। ठीक बा। वो लोग खातिर हम लाइव बनी। रोलो सब नचड़ाई कचड़ाई मत करी। कवियों लो से विनती बा कि रोलो कचड़ाई मत करी, दूसरा गाना उठा के मत गवाई केहू से। पावर बानू तो अपना कलम से लिख के दी गाना गवाई, ना तो हिंकरा में से मुखड़ा चुरा लिया, हुंकरा में से अंतरा चुरा लिया, हुंकर धुन चुरा ली। बुझाता लोग जानते नहीं खे। तो कचड़ाइल कोई बंद करी लो, अपने आपके स्टार बुझते लो। रोल स्टार नहीं खी, कुछ नहीं की, खाक बानी स्टार के। दूसरा गाना उठाए गा दी, दूसरा गाना उठाए गवा दी। रो अपना कवि बुझत नहीं, कची के कवि, कुछ के कवि नहीं खिलो। रो छोट छोट कलाकार के गाना उठाए गवाते लो अपना आपके। हम कवि हैं, अखिलेश कश्यप, पवन पांडे, कृष्णा बेदर्दी, हमने 300 मिलियन गाना को पार व्यूज दिया है, हमने 1 डे में 1 मिलियन व्यूज पार दिया है, ये गाना मेरा इतना 400 मिलियन है, ये मेरा गाना खाक हो। दूसरा के चुरावल गाना गवाए तरलो हीरो बनता रहो है, बड़का बड़का ढीलो तरलो झगड़ा करा देले बा। के कर अखिलेश कश्यप जी राउर हो, अपना कलम से लिख ले बनी, चोरा के गाना गवा दिल बनी, कहते नहीं छिटले बनी 20 मिलियन व्यूअर बा, का बा खाक बा। छोट लेके गाना उठाए गवा दिल बनी 20 मिलियन 50 मिलियन व्यूअर बा, खाली 14 काम बाटे। अपना कलम में तो दमे नहीं खे। तनी छोट कलाकार के बजवा के देखी ना, रोज साथे तो 2-4 गो कलाकार बढ़ले बने, बजवा दी। इतना पावर बा कलम में, तो केकरा साथे नहीं खन छोट कलाकार, कृष्णा बेदर्दी के साथ नहीं खन कि पवन पांडे के साथ नहीं खन, केकरा साथ नहीं खन। तो इतना वाला कलम में ताकत बानू तो तनी बजवा के दिखाई कलाकार के, नया कलाकार के, तब नु मानम कि कवि बनी। अब जे बाजत वो करे के बजवावो तनी, तो वो बजवावल कहाई, जे नहीं के बाजत तनी करे बजवा के दिखाई। खाली एकदम बतकही बाटे, बड़का बड़का काम कुछ ना कथा रात भर उहे खिसा बा, अधगर गगरी छलकत जाओ। अरे भाई संदीप साहनी का कहीं भाई तरह से काम धंधा तो बढ़ले बा, सिंगर लाइन में बहुत चीज बा। ठीक बा। जे डर गइल से मर गइल, बुझल। मैदान छोड़ के भागे वाला अटल सिंह ना हवे, जब मैदान में उतर गइल बड़े नु तार न त पार। ठीक। काम तो होते बा, जौन करे बा तो होता भैया। संगीत लाइन में बहुत चीज बा, मानो तो हीरा ना मानो तो कुछ हो ना, बुझाइल। कचड़ाई लोग करता नु स्टार लोग, उ गलत बात बा। अपना में लोग कुछ करे, लेकिन एमे छोट कलाकार के मत घेस लो। सब लोग अपन अपन मेहनत करता। एबरा कितना अच्छा लागता, सब कलाकार लोग अपने अपना आईडी से भिखारी ठाकुर जी के जयंती पर अपलोड कैले बाटे। लोग केहू कुछ लिख ले बा, केहू कुछ अपना तरफ से जे भी जे तरह बधाई देले बा, नमन कैले बा, कितना अच्छा लागता है। दूसरका बात ई बा
कि ए बार इतना ना जातिवाद हो गइल बा लाइन में, संगीत लाइन में, उतना पॉलिटिक्स लाइन में जातिवाद नहीं है जितना ए बार गायकी लाइन में जातिवाद हो गइल बा। ठीक है भैया, ए बार झगड़ा करता केहू और आल ढेला ढोता लो जनता जनार्दन लो। रउआ लोग के महाराज से का दिक्कत बा? रउआ लोग के मनोरंजन खातिर लोग गाना गावता, रउआ लोग मनोरंजन करी। गाड़ी गलौज कैले से कौन फायदा बा? रुआ रुआ 4 गो खेसारी जी के गरिया तनी तो रुआ 4 गो पवन जी गरिया तनी, ई अच्छा बात बा? बीच में ढेला ढोला से कोनो अच्छा बात बा? गलत बात बा? वहाँ लोग कुछ करता नहीं, करे दी। रुआ अपन काम देखी ना। रुआ लोग के काम बा बस मनोरंजन कइल, गाना आवे वीडियो आवे ओकरा के देख के प्यार दुलार कइल, ना कि वो लोग के आपसी मैटर में पड़ला के। ना तो जानते बनी जे बिचवनिया होला उ लोग कितना कुटाला, उ लोग तो साइड हो जाइलो, एक हो जाइलो फिर। लेकिन कुटाई के जे बीच में बोली ज्यादा उहे। तो रुआ लोग से विनती बा हाथ जोड़ के नू कि बीच में बोलल बंद कर दी। दर्शक लोग का जरूरी बा स्टार लोग के बीच में बोलला के? उ समझी लो अपन। रुआ लोग के बोल देला से कुछ हो जाई? कुछ ना होई। इहे सब जनता जनार्दन से अपना बात करे कर लो छोट कलाकार खाती कि केहू भी बा छोट कलाकार के गाना उठाए गा देता जबे मन तबे। लेकिन ये गलत बात बा। केहू अपना खातिर मेहनत करेला, ठीक बा? तो लोग के मेहनत करे दी, सब लोग के मंजिल पर जाए दी। सब लोग के हक बा मंजिल पर जाए के भाई। ई ना कि ना रुआ बैठ गइल बनी गद्दी पर जाके तका रुए रहब। ओइसन मोदी जी के घमंड नहीं खे। पूरा देश के मालिक बानी नु, अपन भारत देश के मालिक बनी वहाँ के। लेकिन वैसन घमंड नहीं खे। हर 5 साल जब आवेला तो डगमगा जाला सीट। वहाँ के सरकार गिरता नु, अपना अंदर डर बानू कि भाई रे हमरो सरकार गिरी। तो वो लोग अपना अंदर डर बना ली कि चलने ना रही, कबो रुकबो करेला, गाड़ी पंचरो होला। गाड़ी रोड पर चलते तो चलने थोड़ी ना रही, कबो पंचरो होई। तो ये बात के घमंड ना करे चाहिए कि गाड़ी हमारे रोज पर चलती है नु तो चलते रही, कबो पंचर ना होई। होई समय आई तो जरूर होई, पंचर होई, चलते ना रही गाड़ी। तो ऐसे निवेदन बा, विनती बा, आग्रह बा कि कचड़ाई कल छोड़ दिलो। कवि जी लो प्लस सुपरस्टार हमार बड़ भैया लो, छोट कलाकार के गाना मत गाई लो। और वो लोग खातिर ये हम उद्देश्य से देता नहीं, यही खातिर लाइव आयर नहीं हो। ये छोट कलाकार के गाना नहीं खे गावे के, ठीक बा? ना तो जो छोट कलाकार एक हो जाई हैं तो यार रोवा लोग के गाना सब उठा के गा दी हैं, ठीक बा? तो जे लाइव देखत रह देखले बा, देख रहल बा, सब लोग के हाथ जोड़ के विनती करतनी कि एक बार लाइव के शेयर कर दी। शेयर कर दी कि हर एक कलाकार के लगे जाओ, हर एक कलाकार के एगो ऊर्जा मिले। ऐसे कि ई परिवार एक बा कलाकारी के, लेकिन ये लोग परिवार नहीं के बुझता। छोट कलाकार के लोग कीड़ा मकोड़ा बुझता, अपना के लोग कुछ केहू के बुझते नहीं के भाई, केहू के नहीं के बुझत। पवनो भैया के एगो बात अभद्र निकल कि गुरु माता पिता ऑडियंस के अलावा हम केहू के हइये बुझिला। गलत बात बा भैया। खेसारियो भैया के एगो बात बा वायरल भइल बा, प्रमोद प्रेमी, रितेश पांडे, कोलू, समर सिंह 5 लाख के झांटा औकात नहीं खे। ए भैया खेसारी भैया राउर कितना का औकात है महाराज? का दूसरा का औकात नहीं आ रहा? अपना फेरा में रही लो ना। दूसरा का औकात नहीं रहा से अच्छा बा कि अपना औकात में रही, अपन काम करी। हम तो ये कहें वो लोग मेहनत करतनी, रहुओ मेहनत करतनी, तो के कितना में कौन काम करतो इससे का मतलब बा? कारुआ के घर के खर्ची चलावे नहीं कलाकार लोग के, हाय केकर खर्ची चलावे नहीं? केकर कलाकार के? समर भैया घर के खर्ची चलावे नहीं, कोलू भाई के, रितेश भाई के, प्रमोद भाई के, केकर खर्ची चलावे नहीं रहुआ? इतना घमंड ठीक नहीं खे। घमंड एक दिन चूर चूर हो जाई। वैसा रावण घमंड ना कैले, हिरण्यकश्यप घमंड कैले, सब जना के माटी में मिले के पड़ल नु। तो समय ह, समय के इंतजार करी, चलने ना रही, कब गाड़ी रुकी।
आ इहे रही नु रहन, इहे आदत रही लोग के घमंड रही नु, ये घमंड रही तो गड़िया बहुत जल्दी रुक जाई, ये घमंड में रही तो ऐसे छोट कलाकार के जिए दिलो, जे जब लाइन पर जाता आराम से जाए दी, उठा के गाना मत गाई लो, हम ये कहें ठीक बा। तो जे जे इतना देर लाइव देखला सब लोग के दिल से वंदन अभिनंदन बा, बड़ा दिल गदगद भइल बा कि सब लोग लाइव से एकदम लगातार जुड़ल बानी। अगर ए लाइव में हम कोनो भी बात अभद्र बोलले हो कि केहू के बारे में, कवि जी लोग के बारे में, चाहे सुपरस्टार जे भी बानी, बड़ भैया खेसारी भी अपन भी, अगर केहू के बारे में खराब अगर लागी तो क्षमा चाहतनी हम, लेकिन खराब ना लगे के चाहिए। ऐसे कि कोनो गलत बात हम बोलने ना बानी, सही बात बोलले बानी, जौन बात स्पष्ट बात औने बात बोलले बानी हम। तो बस एक कहली लाइव के शेयर कैला एक काम बा, इहे रोलो से विनती बा, आग्रह बा, निवेदन बा कि लाइव के शेयर कर देम लो तनी दबा के। लाल मोहन पांडे जय श्री राम, सुजीत सा जय हो, सब लोग के दिल से स्वागत अभिनंदन बा। जे लाइव देखला से इतना देर एकदम दिल गदगद हो गई, शेयर लगा दे में कहगो इतनी हमार सब भाई कलाकार लोग के पास पहुंच जाओ। तो आज के बाद से गाना उठा के नहीं गावे के, केहू के गाना नहीं गावे के। बताई हो गाना कितना कचड़ई भइल, फिर आइल का करे जालू आरा जिला, सेम सब लोग गाना गइले बा, हमरो आइल बा का करे जालू सीवान जिला, लेकिन हमरो गाना जाके सुनी, हमार डुएट बा, लेकिन तनको लोग से मैच नहीं, एकदम अलग बा। हमू गइले बानी, टाइटल खाली उ बा, लेकिन गाना बिल्कुल अलग बा। लेकिन वो लोग स्टार होके वो लोग के पास 50 को कवि रहते हुए कौन फायदा, कौन फायदा कि वो लोग अलग मैटर लिख के ना गनी, टाइटल भले हुए रखी ना का कर जालू आरा जिला, लेकिन गाना तो सेम सब लोग उठाए गा दिले बा। अपना आपके कवि अपने आपके स्टारे बुझता लो, खा के स्टार हो लो। तो सब लोग से विनती बा कि ये खाली लाइव के शेयर करी दबा के, ताकि छोट भाई के मनोबल बढ़ रहो। यही तरह लाइव आवत रह जाई, जे गलती करी भाई बात बा क्लियर। छोट कलाकार के गाना काहे केहू गाई, छोट कलाकार पैसा लगावता, रुपया लगावता है, रउआ लोग के तो कंपनी दे देता 2 लाख 4 लाख रुपया लोग गा देता नी, हमनी के देवे वाला बा। अपन कमाई से गाना गावता नी सन, अपन मेहनत करता नी सन, आ तब रउआ लोग तनी मुनी जैसे उठाता कलाकार ओकर कैरियर खा जाता नी, चबा जाता नी लोग। इतना रउआ लोग भूत पिचास हो गल बानी, कैरियर चबाएला लोग के। शुक्र मनाई लो कि अभी कलाकार लोग के, छोट कलाकार के नजर में अभी रउआ लोग के इज्जतिया बचल बा, ना तो इज्जतिया उतरवावे के बानू तो बोल दिलो आके इज्जतिया उतर जाई। जे छोट कलाकार सनक जिए सनू तो एको गो पाए बाची उची ना। तो ऐसे निवेदन बा कि छोट कलाकार के गाना उठा के गावल बंद करी लो, अब ढेर हो गई। साफ बुझाते नहीं के साफ एकदम कचड़ई बा। कभी लीजिए से तो और निवेदन में करो और कचड़ई मत करी, केहू से गाना मत गवाई। गाना कौन उठाए गवा तेन लो, अपना आपके स्टार कवि बुझे तेन लो, स्टार कवि कची कवि, कवि ना कोबी, कोबी बाना कवि या फूल कोबी, कवि हलो। चली बहुत बात भइल, इतना लोग के दुलार प्यार लगातार मिलल, सब लोग के कोटि कोटि नमन बा। बस एक कहली शेयर कर देला के काम बा, इहे निवेदन बा, निहोरा बा, आग्रह बा, विनती बा। तब रोलो से हम विदा लेता नहीं, फिर आइब लाइव में हम कबो फिर आइब, फिर बात हुई हमनी के। तो इहे निवेदन बा, विनती बा कि लाइव के शेयर कर दिया। कोनो भी हमारे से में गलती भइल हो के कोनो भी भाई के अगर दिल पर लागो तो घर के छोट लड़का समझ के क्षमा करें। आज सुबेरे एगो हमार गाना छूट रहा बा गोदाना वाला, बड़ा सुंदर मैटर बाटे गोदाना वाला, जौन BM भोजपुरी चैनल पर, बजरंगी म्यूजिक भोजपुरी चैनल पर रिलीजिंग होगी सुबेरे। तो हम चाहें कि गाना के दम दुलार प्यार देवे के बाद आशीर्वाद बनैले रहे के बाद तरह छोट भाई पर अटल सिंह पर, ताकि रोलो कि घर के छोट लड़का भाई बंधु हम कुछ मंजिल पर जाई आ कहीं फक्र से कि हमरो के हमारे भाई लोग सपोर्ट कैनी,
जनता जनार्दन सपोर्ट करी तो हम एजा ले आइल बानी। तो यह विनती बा कि हमरो के सपोर्ट करी, हमरो गाना के दुलार प्यार दी, हमरो गाना के सुनी। सुबेरे गोदना वाला गाना रिलीजिंग होके जा रहल बा। अगर केहू के लगे नइखा पहुंचत तो सर्च कर लेला काम बा अटल सिंह न्यू सॉन्ग गोदना वाला, चाहे जौन भी अटल सिंह न्यू सॉन्ग आई जाई खुद गाना। हफ्ता में हमार 3 गो गाना छूटता, महीना में 7-8 गो। तो गाना के सुनी एकदम दबा के, अपन भाई पर दुलार प्यार दी लो कि हम कोनो मंजिल पर जाइए कहीं कि हाँ हमरा के हमार भाई लो सपोर्ट कैले बनी, हमार दर्शक जनता जनार्दन सपोर्ट कैले बनी, तो हम एजा ले आइल बनी गर्व से कहीं। तो बड़ा अच्छा लागल, इतना देर लाइव से वो जुड़ा रहनी हलो, एकदम दिल गदगद हो गई बात। तो बस एक कहो शेयर लगा देवे के बाद अब रो लोग के इजाजत होके तो हम विदा लेवे के चाहतनी। राहुल कुशवाहा इज वाचिंग, एकदम स्वागत बा, वंदन अभिनंदन बाटे। सरफराज इज वाचिंग, एकदम स्वागत बाटे। मणिशंकर मनिया जी एकदम स्वागत बाटे, अभिनंदन वंदन बाटे सब लोग के। निर्भय जी, प्रेमजीत गुप्ता, रवि गुप्ता, विशाल सिंह, अरविंद कुशवाहा, सुजीत प्रसाद, अनिल कुशवाहा जी, एलजी बाबू, विकास भास्कर, एजे अजीत, विजय प्रताप, मनीष सिंह, सब लोग के स्वागत बा, सब लोग के वंदन अभिनंदन बाटे। जे लाइव देखला से एकदम दिल माने गरु लोग गदगद कर दिले बनी लाइव देख के। सूरज कुमार, लखिंदर गुप्ता, सुमित पांडे, अनिल कुशवाहा, सब लोग के वंदन अभिनंदन। जे देखले बा लाइव तनी लाइव के खाली शेयर कर दी। चलिए अब विदा हम ले तनी, कोनो भी लाइव में भूल चूक भइल होके तो घर के छोट लेकर समझ के क्षमा करम लो। नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव, जय भोजपुरी श्रोता, जय भोजपुरी समाज, जय हो, लव यू।